रौतहट में थप 2 जना के कोरोना संक्रमण के पुष्टि। जनकपुर धाम उप महानगर द्वारा राहत में बांटल गई सड़ल चावल। जीतपुर सिमरा नेपाली कांग्रेस के सभापति गुप्ता बैंकिंग कसूर में गिरफ्तार। देश भर लॉकडाउन में कड़ाई। उपत्यका में प्रवेश निषेध। विश्व में कोरोना से 9 लाख से ज्यादा लोग ठीक। संक्रमित मध्य 3% की अवस्था जटिल। अब भारत में कोरोना संक्रमित की संख्या 27,500 के नजीक। महाराष्ट्र में मात्र 342 की मृत्यु। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर में स्वागत करता नहीं हम नूर आलम बादशाह। आप खबर विस्तार में। रौतहट में 2 जने में कोरोना के संक्रमण पुष्टि भइल बाटे। जिला के बिरदावन नगर पालिका 9 निवासी 25 वर्षीय पुरुष तथा देवाही गोनाही नगर पालिका 1 के दोसर 35 वर्षीय एक पुरुष में संक्रमण पुष्टि भइल बाटे। रौतहट के चंद्रपुर नगर पालिका वार्ड नंबर 6 स्थित क्वारंटाइन में बैठल यह बैसाख 6 गते घर लौटावल गए बिरदावन नगर पालिका के पुरुष में कोरोना संक्रमण देखल गए। चंद्रपुर अस्पताल के निमित्त मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर श्याम बाबू शाह जानकारी देनी। वहाँ के अनुसार प्रादेशिक लैब जनकपुर से PCR रिपोर्ट नेगेटिव अला बाद घर लौटावल गए। उनका के काठमांडू स्थित केंद्रीय प्रयोगशाला में फेरू परीक्षण कैला पर पॉजिटिव देखल गए बटे। जिला जन स्वास्थ्य कार्यालय गौर के निमित्त प्रमुख महेश शाह के अनुसार देवाही गोनाही के संक्रमित पुरुष क्वारंटाइन में रहल बानी। अब दोनों संक्रमित के कॉन्टैक्ट ट्रेसिंग कल जाई। वहाँ के बताइनी रौतहट से थप 2 जने के संक्रमित बढ़ला बाद नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 54 पुगल बाटे और ठीक होखे वाला के संख्या 16 पुगल बा। जनकपुर धाम उप महानगर पालिका से लॉकडाउन के 1 महीना बाद गरीब तथा विपन्न के राहत में बांटल गई चाउर सड़ल मिलल बाटे। जनकपुर धाम उप महानगर पालिका 16 से यह सोमवार के कुछ विपन्न घर परिवार के वितरण कैल चावल में सड़ल चावल मिलल बाटे। चावल सड़ला के कारण गंध आवे के और ना निमन लागे के स्थानीय राम शाह ठाकुर बतैले बानी। राहत में सड़ल चावल देला बाद स्थानीय सब आक्रोशित भइल बानी। राहत में मिलल चावल सड़ल मिलला बाद स्थानीय से वार्ड कार्यालय में फिरता कल गेल बाटे। नेपाली कांग्रेस जीतपुर सिमरा नगर कमेटी के सभापति श्याम बाबू गुप्ता के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। बैंकिंग कसूर में गुप्ता विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय परसा में पड़ल उजुरी के आधार में उनका के परसा प्रहरी नियंत्रण में लेले बाटे। जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रहरी नायब उपरीक्षक वीरेंद्र शाही के अनुसार श्याम बाबू गुप्ता विरुद्ध 15 लाख रुपया के चेक बाउंस के उजुरी पड़ला बाद वहाँ के प्रहरी हिरासत में लिहल बतैले बानी। शाही सोमवार के गुप्ता खुदे प्रहरी कार्यालय में आयल बतैले बानी। गुप्ता विरुद्ध प्रहरी बैंकिंग कसूर अंतर्गत अनुसंधान करके बयान लेके अदालत पेश करे के भी कार्यविधि रहल बाटे। सिमरा में व्यापार राजनीति में उतने चर्चा में रहल गुप्ता के ई गिरफ्तारी के सब केहू आश्चर्यपूर्ण रूप में देख ले बा। आदर्श कोतवाल गांव पालिका वार्ड नंबर 8 स्थित जमुनिया टोल के 77 घर परिवार के राहत ना मिलल कहत वार्ड कार्यालय के भवन बौद्धि चौक में आज गए रहे लोग। वार्ड नंबर 8 स्थित जमुनिया टोल के 146 घर धुरी मध्य 69 घर धुरी के मात्र मिलल बतावत बाकी 77 घर धुरी के भी सरकारी राहत की मांग कैले बा लोग। स्थानीय विनोद लाल कर्ण के अनुसार लंबा समय लॉकडाउन भइला के कारण राहत ना दिहल वार्ड के राजनीतिक पूर्वाग्रह रहल आरोप वहाँ के लगैले बानी। लॉकडाउन के समय में सरकार से दिहल राहत में हमनी ना पड़ल कहत उ लोग आक्रोश व्यक्त कैले बानी। 12 के आदर्श कोतवाल गांव पालिका वार्ड नंबर 8 टोल जमुनिया में राहत वितरण में भेदभाव कैल गईल कह के ओतहा के 77 घर परिवार के पीड़ित जनता लोग वार्ड कार्यालय से वितरण कैल गेल राहत मात्र अपन आसपास के लोग के वितरण कैल गेल देख के आंदोलित भइल बानी। राहत खातिर वार्ड कार्यालय पहुंचल लोग बतैनी कि 2 बेर नाम लिस्ट बनला पर भी हमनी के नाम ना समेटल गईल। आ धनिक लोग के राहत मिलल आ गरीब लोग के ना मिलल आरोप भी लगैले बा लोग। उहे संबंध में ओतहा के दोसर वार्ड अध्यक्ष प्रत्याशी हरिनारायण कुशवाहा जनता से दिहल कर के वार्ड समिति के पदाधिकारी सब मनमानी ढंग से वितरण कैल राहत कोनो मापदंड ना बना के हचुआ के ताल में वितरण कार्य कैल गेल प्रति घोर विरोध करत बाकी रहल लोग के भी तुरंत राहत देवे के मांग कैनी। ई विषय में वार्ड अध्यक्ष उमा शंकर शाह तेली से बुझला पर राहत छूटल लोग के 2-3 दिन के भीतर में राहत उपलब्ध करावे के कहनी। लॉकडाउन में राहत सामग्री के अभाव के चलते एके बेर में सभी लोग के राहत उपलब्ध करावे में लेट हो रहल भी बात कहनी।
लॉकडाउन के बेरिया हथियार के फंडा में फरार कैलाली की गोदावरी नगर पालिका 10 के वार्ड अध्यक्ष रविंद्र शाही आत्मसमर्पण शैली में कंचनपुर प्रहरी के नियंत्रण में आयल बनी। बीतल चैत 25 गते सशस्त्र प्रहरी से कैलाली कंचनपुर के सीमाना कृष्णपुर 4 गुलरिया से भारतीय नंबर के प्लेट के जीप में हथियार 22 SLR 1 थान ओतहा के बुलेट 14 थान AR गन 1 थान तथा ओकर छर्रा 196 थान नियंत्रण में लिहल गई बाटे। शाही सवार गाड़ी से हथियार आ ओमे प्रयोग होखे वाला छारा गोली प्रहरी नियंत्रण में लेके भी वहाँ के फरार भइल रहने। घटना के 20 दिन वार्ड अध्यक्ष से खुद जिला प्रहरी कार्यालय कंचनपुर के संपर्क में आयल प्रहरी जनैले बाटे। लॉकडाउन उल्लंघन करके सवारी आवत जावत कर के क्रम बढ़ला बाद प्रहरी आज मंगर के दिन से कड़ाई कैले बाटे। गृह मंत्रालय से काल देश भर के जिला प्रशासन कार्यालय के परिपत्र करत लॉकडाउन कड़ाई करेला निर्देशन देहला बाद आज से पास बिना के सवारी साधन संचालन में रोक लगैले बा और दिन के तुलना में आज काठमांडू उपत्यका के विभिन्न जगह में सवारी जांच कड़ा कल गई बाटे। महानगरीय प्रहरी कार्यालय रानी पोखरी के DIG विश्वराज पोखरेल कोरोना वायरस के संक्रमण फैले से रोकेला लॉकडाउन के पूर्ण पालना के विकल्प न रहल बताइनी। लॉकडाउन उल्लंघन करे वाला विरुद्ध कड़ाई के साथ प्रस्तुत होके बताइनी। आज से काठमांडू उपत्यका भीतर के आ बाहर के कार्य में पूर्ण रोक लगावल गई बाटे त उपत्यका भीतर भी मुख्य चौक में प्रहरी चेकिंग कड़ा कल गई बा। आज से 3 दिन अर्थात बीफे तक तेज आंधी ठनका आ पथल के संभावना रहल बाटे। मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आज भी देश के बहुत ऐसा जगह में मेघ गर्जन सहित वर्षा के संभावना रहल बाटे। साथे तेज आंधी ठनका आ पथल के साथे पानी के उतने संभावना रहल मौसमविद जनैले बाटे। देश की बहुत जगह में मेघ गरजला के साथे ठनका आ तेज आंधी सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहला से आवश्यक सतर्कता अपनावेला अनुरोध कैले बाटे। विश्व के विभिन्न देश में करके कोरोना वायरस के संक्रमित मध्य 9 लाख से ज़्यादा लोग ठीक भइल बानी। 2 से 10 देश आ 2 गो अंतर्राष्ट्रीय पानी जहाज में वायरस फैलला पर 30,60,000 से ज़्यादा लोग में कोरोना संक्रमण के पुष्टि भइल आ 9,19,894 से 94 जने ठीक भइल वर्ल्ड मीटर जनैले बाटे। ऐसा ही 19,29,000 से ज़्यादा लोग इलाज करा रहल बानी। इलाज करा रहल मध्य 56,281 जने अर्थात 3% के अवस्था जटिल रहल आ बाकी के अवस्था सामान्य रहल बाटे। संक्रमण के कारण अभी तक 2,11,000 से ज़्यादा के जान जा चुकल बाटे। जानने वाला संक्रमित होने वाला की संख्या सबसे ज़्यादा संयुक्त राज्य अमेरिका में बा। अमेरिका में मात्र 10,08,000 से ज़्यादा लोग संक्रमित के पुष्टि भइल बाटे त 56,500 से ज़्यादा लोग के जान जा चुकल बाटे। ऐसे ही इटली में 26,500 से ऊपर, स्पेन में 23,000 से ऊपर, फ्रांस में 23,000 से ऊपर आ बेलायत में 29,000 से ऊपर के जान जा चुकल बाटे। भारत में भी संक्रमित की संख्या बढ़ल बाटे। भारत में अभी तक 29,500 से ज़्यादा लोग में कोरोना के संक्रमण के पुष्टि भइला में 900 से ज़्यादा लोग के जान जा चुकल बाटे। 7,000 से ज़्यादा लोग ठीक भी भइल बा। कोरोना वायरस से पड़ोसी मुल्क भारत में मृत्यु होने की संख्या 939 पुगल बाटे। आज काल थप 58 जने की मृत्यु भइले भारतीय अधिकारी लोग बतैले बा। बीतल 24 घंटा में 15 से 61 जने संक्रमित मिलल बाटे। ई संगे भारत में कोरोना संक्रमित की संख्या 27,451 पुगल बा। भारत में सबसे ज़्यादा संक्रमित महाराष्ट्र प्रदेश में रहल बा। ओतहा अभी तक 8,500 से ज़्यादा लोग संक्रमित रहल बाटे त करीब 3 से 42 जने की मृत्यु भइल बा। ओकर बाद गुजरात, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, तमिलनाडु आ उत्तर प्रदेश में ज़्यादा संक्रमित रहल बा। भारत से चीन संगे 5 लाख कैले डायग्नोस्टिक टेस्ट किट के ऑर्डर रद्द कैले बाटे। RDT में कमजोरी भेटला बाद थप मंगावे लागल 5 लाख थान किट के ऑर्डर रद्द कैले बाटे। भारत के अन्य विभिन्न राज्य RDT के प्रयोग में प्रतिबंध लगेले बाद राजधानी नया दिल्ली भी RDT के प्रयोग में रोक लगेले बा। इन्हें चीन भारत से दावी कैल गेल RDT में कमजोरी भइल बात अस्वीकार कैले बा। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कैल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगायत आसपास के क्षेत्र के भी न्यूनतम तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल बा। ऐसे ही आज सवेरे 30, दोपहर 34 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 26 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे के अनुमान कैल गेल बाटे। ऐसे ही आज सवेरे 5:29 में बेर उगल है तो संझिया 6:37 में बेर डूबल बा। आज के खातिर बादल खबर इतने। जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। रौतहट में थप 2 जने के कोरोना संक्रमण के पुष्टि। जनकपुर धाम उप महानगर द्वारा राहत में बांटल गई सड़ल चावल। जीतपुर सिमरा नेपाली कांग्रेस के सभापति गुप्ता बैंकिंग कसूर में गिरफ्तार। देश भर लॉकडाउन में कड़ाई, उपत्यका में प्रवेश निषेध।
विश्व में कोरोना से 9 लाख से ज़्यादा लोग ठीक, संक्रमित मध्य 3% की अवस्था जटिल। आ भारत में कोरोना संक्रमित की संख्या 27,500 नजीक। महाराष्ट्र में मात्र 342 की मृत्यु। 12 जिला के सिमरौनगढ़ स्थित रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहा बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।